तमाम भोजपुरिया भाई के दसों जोड़ के प्रणाम करतनी। रउआ लोगन से एगो खुशखबरी सुनावल जातनी कि काल तीज व्रत रहे। आज चतुर्दशी है, यानी घरे घरे गणपति जी के पूजा हो रहा बा। यही खुशखबरी रउआ सबे के देतनी हम। आ रउआ लोगन बड़ी धूमधाम से गणेश भगवान के पूजा करी। आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि हर घर में आज गणेश जी के व्रती होई आ होला। हर साल के भांति यह साल भी गणेश जी के पूजा हो रहा बा। आई अपना चैनल पर हम डाले जातनी शंभू बाबा ऑफिशियल। रउआ लोनी हमार गार्जियन है, हमार माई बाप है। आ ढेर दिन रउआ लोनी से भेंट कैला भई रहा, कुछ कहला भई रहा। आज मन खुशी भइल तो कहने चल देवता लोग से आज गणपति जी के पूजा क के गणेश भगवान के भोग लगा के सारा देवता लोग से खुशखबरी सुनाई कि आज चतुर्दशी है, यानी चौथ है, गणेश भगवान के पर्व है। तो रउआ लोगन से ये निहोरा करब गणेश जी के नाम पर भगवान गणेश जी के नाम लेके कोनो काम करी लो नहीं। आज से शुभ काम होखो, श्री गणेश होखो। हर हर महादेव। जय श्री राधे राधे। जय मेरे गणपति भगवान। जय मेरे भोजपुरिया भाई लोग। जय मेरे शंभू बाबा ऑफिशियल चैनल। रउआ लोग लाइक करी, सब्सक्राइब करी, घंटी जरूर दबाई। हर हर महादेव। जय श्री राधे।